एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी अपील कीती जे ओह् त्यौहारें आह्ले उत्सव दौरान स्वदेशी उत्पादें दा इस्तेमाल करन ते युवा उद्यमिएं दे सुखने गी पंख देन। आकाशवाणी पर प्रसारित मन की बात प्रोग्राम च प्रधानमंत्री होरें लोकें गी खादी उत्पाद खरीदने दी अपील कीती, खास करी गांधी जयंती दौरान। उनें वोकल फॉर लोकल अभियान गी बल देने पर जोर पाया। सेवा पर्व तैह्त कटरा च आयोजित स्वच्छता अभियान च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें हिस्सा लैता ते क्रिकेट च एशिया कप फाइनल च अज्ज संझा भारत दा मुकाबला पाकिस्तान कन्नै होग। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें थमां वोकल फॉर लोकल यानी मुकामी उत्पादें गी खरीदने आले मंत्र गी चेता रखदे होई औंदे त्यौहारें दे मौसम गी स्वदेशी उत्पादें दे कन्नै मनाने दी अपील कीती। आकाशवाणी पर प्रसारित मन की बात कार्यक्रम दी 126मीं कड़ी च उनें आक्खेआ जे औंदे दिनें च केई सारे त्यौहार न ते जीएसटी बचत उत्सव बी चला'रदा ऐ। उनें आक्खेआ जे स्वदेशी उत्पादें गी खरीदने कन्नै परिवारें च ते खुशी औग गै, कारीगरें दी मेहनत दा बी सम्मान होग। उनें आक्खेआ, आने वाले दिनों में एक के बाद एक त्योहार और खुशियां आने वाली हैं। हर पर्व पर हम खरीदारी भी खूब करते हैं और इस बार तो जीएसटी बचत उत्सव भी चल रहा है। अगर हम ठान लें कि इस बार त्योहार सिर्फ स्वदेशी चीजों से ही मनाएंगे, तो देखिएगा, हमारे उत्सव की रौनक कई गुना बढ़ जाएगी। वोकल फॉर लोकल को खरीदारी का मंत्र बना दीजिए, ठान लीजिए हमेशा के लिए, जो देश में तैयार हुआ है, वही खरीदेंगे। औंदी गांधी जयंती बारै गल्ल करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जोर देइयै आक्खेआ जे असेंगी स्वदेशी ते खादी उत्पादें गी अपनाना लोड़चदा। उनें आक्खेआ जे हर कुसै गी 2 अक्तूबर गी खादी उत्पाद खरीदना चाहिदा ते इसी वोकल फॉर लोकल हैशटैग कन्नै सोशल मीडिया पर सांझा करना चाहिदा। प्रधानमंत्री होरें नौसेना दी दो बहादुर अधिकारिएं दी उपलब्धि दी बी चर्चा कीती। ओह् नाविका सागर परिक्रमा दौरान 8 म्हीने तगर समुंदर च रेहियां। उनें आक्खेआ जे लेफ्टिनेंट कमांडर दिलाना ते रूपा होरें इस परिक्रमा गी इक यादगार मौका दस्सेआ। इनें दौनें अधिकारिएं 3 ब'रें तगर नौवहन थमां लेइयै आपात स्थिति च संवाद कायम करने आले उपकरणें गी चलाने दी तैयारी कीती। प्रधानमंत्री होरें मेद जाहिर कीती जे उंदी सख्त मेहनत, सफलता ते उपलब्धि औने आलिएं पीढ़िएं गी प्रेरित करोग, खास करी मुल्ख दी कुड़िएं गी। प्रधानमंत्री होरें इस गल्ला पर खुशी जाहिर कीती जे हून छठ पूजा इक वैश्विक उत्सव च बदला करदा ऐ। उनें आक्खेआ जे सरकार छठ महापर्व गी यूनेस्को दी सांस्कृतिक धरोहर सूची च शामिल करने दे जतन करा'रदी ऐ। छठ न सिर्फ देश के अलग-अलग हिस्सों में मनाई जाती है, बल्कि दुनिया भर में इसकी छटा देखने को मिलती है। आज यह एक ग्लोबल फेस्टिवल बन रहा है। साथियों, मुझे आपको ये बताते हुए बहुत खुशी है कि भारत सरकार भी छठ पूजा को लेकर एक बड़े प्रयास में जुटी है। भारत सरकार छठ महापर्व को यूनेस्को की इंटेंजिबल कल्चरल हेरिटेज लिस्ट, यानी यूनेस्को की सांस्कृतिक धरोहर की सूची में शामिल कराने का प्रयास कर रही है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मन की बात दी 126मीं कड़ी च स्वतंत्रता सेनानी भगत सिंह ते गायिका लता मंगेशकर होरें गी बी चेता कीता। आज भारत की दो महान विभूतियों की जयंती है। मैं बात कर रहा हूं शहीद भगत सिंह और लता दीदी की। अमर शहीद भगत सिंह हर भारतवासी, विशेषकर देश के युवाओं के लिए एक प्रेरणा पुंज है। निर्भीकता उनके स्वभाव में कूट-कूट कर भरी थी। मैं शहीद भगत सिंह जी को आदरपूर्वक श्रद्धांजलि अर्पित करता हूं। आज लता मंगेशकर की भी जयंती है। भारतीय संस्कृति और संगीत में रुचि रखने वाला कोई भी उनके गीतों को सुनकर अभिभूत हुए बिना नहीं रह सकता। मैं लता दीदी के लिए हृदय से अपनी श्रद्धांजलि प्रकट करता हूं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें खुशी जाहिर कीती जे हत्थखड्डी ते हस्तकला खेतर च बड़ा मता बदलाव होआ'रदा ऐ। प्रधानमंत्री होरें झारखंड दे आशीष सत्यव्रत साहू दी बी चर्चा कीती, जिनें जोहार ग्राम ब्रांड कन्नै आदिवासी बुनाई ते कपड़ें गी इक वैश्विक पंछान दित्ती। प्रधानमंत्री होरें आक्खेआ जे औने आले दिनें च अस विजयदशमी दा त्यौहार मनागे। उनें आक्खेआ जे इस ब'रे विजयदशमी दा त्यौहार इक होर वजह करी खास ऐ, की जे राष्ट्रीय स्वयं सेवक संघ दी स्थापना दे इस दिन 100 ब'रे पूरे होआ'रदे न। अगले कुछ ही दिनों में हम विजयादशमी मनाने वाले हैं। इस बार विजयादशमी एक और वजह से बहुत विशेष है। इसी दिन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की स्थापना के 100 वर्ष हो रहे हैं। देश में कहीं भी प्राकृतिक आपदाएं, आरएसएस के स्वयंसेवक सबसे पहले वहां पहुंच जाते हैं। लाखों लाख स्वयंसेवकों के जीवन के हर कर्म, हर प्रयास में राष्ट्र प्रथम, नेशन फर्स्ट की यह भावना हमेशा सर्वोपरि रहती है। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। ते हुन बाकी दिएं खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री माता वैष्णो देवी जी दी पवित्र गुफा दे आधार शिविर कटरा च अज्ज सेवा पर्व दे इक हिस्से दे तौरा पर स्वच्छता अभियान च हिस्सा लैता। इस मौके पर एलजी होरें श्राइन बोर्ड दे सीनियर ऐहलकारें, स्वयंसेविएं ते श्रद्वालुएं सब्बनें साफ सफाई बनाई रक्खने, निस्वार्थ सेवा, सामुदायिक कल्याण ते समाज च रमानदारी बनाई रक्खने दा प्रण पाया। किट्ठे गी संबोधित करदे होई एलजी होरें आखेआ जे सब्बनें दा किट्ठे आइयै इस चाल्ली सगंध चुक्कना समाज दी बेहतरी लेई सांझी प्रतिबद्धता गी दर्शांदा ऐ ते सेवा पर्व एह्दा गै इक हिस्सा ऐ। उनें आखेआ, 17 सितंबर से 2 अक्टूबर तक पूरे जम्मू कश्मीर में सेवा पर्व उत्साह के साथ मनाया जा रहा है। उसी क्रम में आज श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड और जिला प्रशासन रियासी ने मिलकर सफाई का अभियान, महिलाओं के स्वास्थ्य शिविर, समाज कल्याण के कुछ लाभार्थियों को लाभ वितरित करने का एक कार्यक्रम रखा था। भारत के आदरणीय प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी ने वीमेन लेड डेवलपमेंट की ओर भारत को आगे बढ़ाया। मुल्ख भरै च औंदे 2 अक्तूबर तोड़ी मनाई जा'रदी सेवा पर्व पैहलकदमी तैह्त अज्ज अस तुसेंगी दस्सगे जे किस चाल्ली मोदी सरकार नै प्रधानमंत्री जन धन योजना राएं माली समावेशन गी बढ़ावा दित्ता ऐ। 2014 च शुरू कीती गेदी एह् योजना दुनिया भरै च अपनी किस्मै दी सब्बनें शा बड्डी पैहलकदमिएं चा इक बनी गेई ऐ। मजूदा समें च इस योजना तैह्त 56 करोड़ शा मते खाते खलाए गेदे न, जिंदे चा 67 फीसद ग्रामीण ते अर्ध शैहरी इलाकें दे लाभार्थिएं दे न ते 56 फीसद खाते महिलाएं दे न। एह् योजना लोकें गी सशक्त बनाने ते पूरे मुल्खै च समावेशी, डिजिटल ते बरोबर विकास गी बढ़ावा देने दा कम्म करा'रदी ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई प्रधानमंत्री जन धन योजना दे लाभार्थिएं आखेआ, पहले जो है अकाउंट नहीं था, तो बहुत दिक्कतें थी किसानों को। अब जब से जो है जन धन योजना चली है, उसमें खाता खुल रहे हैं। पहले सरकार में कोई नहीं फायदा था, लेकिन अब जब से मोदी जी सरकार हुई है, तब से तो बहुत फायदा मिला है। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू सेवा पर्व 2025 दे तैह्त अपने विशेष कार्यक्रमें दी श्रृंखला दे इक हिस्से दे तौरा पर कल सोमवारें 29 सितंबर गी 25 मिंटें दी इक विशेष परिचर्चा प्रसारित करने जा'रदा ऐ, जेदा विशे ऐ दफा 370 ते 35A गी खत्म करने दे बाद पूरे जम्मू खित्ते च सेह्त ढांचे ते सेवाएं च बदलाव। इस कार्यक्रम च साढ़े परौहने होंगन नारायणा सुपर स्पेशलिटी अस्पताल कटरा च आर्थोपेडिक्स विभाग दे सीनियर कंसल्टेंट डाक्टर विकास बाधा, जेह्ड़े इस विशे दे बक्ख-बक्ख पैहलुएं पर अपने विचार सांझे करङन। इंदे कन्नै गल्लबात करङन साढ़े न्यूज एंकर श्रुति खजूरिया ते कुणाल श्रीवत्स। एह् कार्यक्रम कल सोमवारें 29 सितंबर 2025 गी दपैह्री 12 बजे साढ़े इस्सै चैनल पर मीडियम वेव 303 मीटर यानी 990 किलोहर्ट्ज ते एफएम 100.3 मेगाहर्ट्ज पर प्रसारित कीता जाग। एशिया कप T20 cricket दे फाइनल च अज्ज भारत दा मुकाबला पाकिस्तान कन्नै होग। एह् मैच भारती समें मताबक रातीं 8 बजे शुरू होग। एह् मैच दुबई च खेडेआ जाग। एशिया कप दे 41 ब'रें दे इतिहास च एह् पैह्ला मौका होग जिसलै दवै टीमां फाइनल खेडङन। भारत हुनै तक्कर अट्ठ बारी एशिया कप दा खिताब अपने नांऽ करी चुके दा ऐ। इस बारी प्रतियोगिता च दवै टीमां त्री बारी आमने-सामने होङन। रामबन दे समाज कल्याण विभाग नै शक्ति संकल्प मिशन तैह्त ते बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान दे इक हिस्से दे तौरा पर रामबन जिले च इक कल्याणकारी कार्यक्रम दा सरिस्ता कीता। इस्सै चाल्ली सेवा पर्व तैह्त मैह्कमे आसेआ बक्ख-बक्ख केंद्र प्रायोजित स्कीमें बारै जागरूकता पैदा करने लेई केई कैंप बी शुरू कीते गे न। कार्यक्रम च सेह्त, साफ-सफाई, स्थिरता ते सामुदायिक जिम्मेदारी पर ध्यान केंद्रित कीता गेआ, जेह्दे च शिक्षकें, विद्यार्थिएं ते मकामी लोकें दी सक्रियता कन्नै भागीदारी दिक्खने गी लब्भी। इस बारै आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई रामबन दे जिला समाज कल्याण अधिकारी तारिक काजी होरें आखेआ, हमारा जो 17 सितंबर से लेकर 2 अक्टूबर तक चलेगा, ये एक सेवा पर्व जो पूरे यूटी में डिपार्टमेंट्स अपनी अपनी एक्टिविटीज कर रहे हैं, उसके सिलसिले में मैं बताना चाहूंगा कि सोशल वेलफेयर डिपार्टमेंट ने डिस्ट्रिक्ट रामबन में मुख्तलिफ जगहों पर स्पेशल कैंप्स किए, जिसमें स्वच्छता से रिलेटेड, बेनिफिशियरी ओरिएंटेड स्कीम, हमारे जो टारगेट बेनिफिशियरीज जी उनकी हैंड होल्डिंग करेंगे। इसके साथ साथ अवेयरनेस प्रोग्राम, जैसे हमारा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ में अवेयरनेस होती है या नशा मुक्त भारत अभियान के तहत अवेयरनेस होती है, लोगों को जितनी भी सोशल सिक्योरिटी स्कीम्स हैं वो हम अपने जो बेनिफिशियरीज हैं उन तक पहुंचा पाएं। नमीं पीढ़ी दे जीएसटी सुधारें तैहत केंद्र सरकारै केई सारी चीजें पर टैक्स दी दरें गी घट्ट कीता ऐ ते इंदे च उपभोक्ताएं दे इस्तेमाल आलियां चीजां ते गड्डियां बगैरा बी मुक्ख तौरा पर शामल न। जंदी 22 सितंबर थमां घरें च इस्तेमाल होने आली इलैक्ट्रानिक चीजां जिआं एसी, डिशवाशर ते बड्डी स्क्रीन आले एलईडी टेलीविजनें पर जीएसटी दी दर गी 28 फीसद शा घटाइयै 18 फीसद करी दित्ता गेआ ऐ। इस्सै चाल्ली 350 सीसी तगर दे इंजन दी समर्थ आले दो पहिया वाहनें सने 1200 सीसी शा हेठली समर्थ दिएं लौहकी पेट्रोल कारें पर जीएसटी दी दर गी घटाइयै 18 फीसद कीता गेआ ऐ। इस गैं दा मकसद एकड़ी चीजें गी मता किफायती ते पुज्जता आला बनाना ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी अपील कीती जे ओह् त्यौहारें आले उत्सव दौरान स्वदेशी उत्पादें दा इस्तेमाल करन ते युवा उद्यमिएं दे सुखने गी उड़ान देन। आकाशवाणी पर प्रसारत मन की बात प्रोग्राम च प्रधानमंत्री होरें लोकें गी खादी उत्पाद खरीदने दी अपील कीती, खास करी गांधी जयंती दौरान। उनें वोकल फॉर लोकल अभियान गी बल देने पर बी जोर पाया। सेवा पर्व तैह्त कटरा च आयोजित स्वच्छता अभियान च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें हिस्सा लैता ते क्रिकेट च एशिया कप फाइनल च अज्ज संझां भारत दा मुकाबला पाकिस्तान कन्नै होग। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।